सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं एक राजा साहब री, वो राजा साहब रे आगे रेवे संतरी मंत्री। तो बे कीकर तो वो राजा साहब रे आगे एक लड़को रेवे, नित रोज वो सेज संवारे, फुलड़ा लावे सेज संवारे। तो एक दिन वो गरीब घर रो लड़को हो जो कांई कियो के भाई नित रोज राजा साहब सुवे, इन माथे के मैं चैन री नींद लेऊं। तो आज मैं घड़ी भर हूं देख लूं तो। वो कीकर तो बिने नींद आवे और राजा साहब कीकर आवे, अन कीकर बिन माथे तलवार झोंके, जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। आ बात मैं हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो बू उठे राजा साहब रेवे। तो राजा साहब रो नेम कांई बू, नित रोज वो आगे रेवे, संतरी मंत्री घणा ही रेवे बू आगे। तो नौकर चाकर घणा ही रेवे। तो एक लड़का ने कांई कियो के भाई थू एक म्हारे नित रोज डेली रो सेज संवारबो कर। सेज संवारनी के नित रोज तो बागा में जाणो, झोली भरन फूलड़ा लावणा, अन म्हारे बढ़िया सेज सजावणी। तो मैं म्हारे चैन री नींद लेऊं जको मैं भाई उठूं ही नी रात रा के। नेम री नींद लेऊं। तो वो बिने देख्यो वे तो वो लड़को लई इतो समझदार घणो ही, पण वो गरीब घर रो लड़को बू। वो लड़को बू नित रोज बाग में जावे, अने झोली भरन फूलड़ा लावे। फूलड़ा ला बू बढ़िया सेज ने संवारे, अन अंतर रा फोवा चारूं मेर छिटकावे। अंतर चारूं मेर छिटकाई दे। अन बुठे बू राजा साहब रोजीना पोढ़े। तो राजा साहब दिन उगे जिती पाड़ो फेरे कोई नींद जागे ही नी। नींद जागे ही कोनी। हाँ। तो बू एक दिन कांई हुयो के राजा साहब रे गऊंतरो आय आयगो है। तो वो गरीब घर रो लड़को केवे रे भला भगवान, राजा साहब नित रोज आपां ने केवे, ओहो, के भाई मने इतनी नींद आवे, आवे सुख भर। सुख भर री। हाँ। जको मैं तो पाड़ो ही फेरूं कोई नी। नी। हाँ। तो आपां रा मायत बाप तो कदी नींद लियोड़ी मने याद आवे कोनी। आवे कोनी। कणे तो होस लाग जा के आपां रे अनाज कोनी घर में। हाँ। कणे के बो कोनी, कणे के वो कोनी। कोनी सा। तो आपां रा माँ बापां ने कदी देखे ही कोनी चैन री नींद लेवता ही। लेवता ने। ना मैं कदी नींद ली। ओहो। तो बू बे राजा साहब कांई करियो के राणी ने कियो के हुणे राणी, हाँ। कियो कांई राजन, हाँ। के भाई मैं आज जाऊं म्हारे गनायता रे। गनायता रे। हैं, के भाई म्हारे गनायता रे जाऊं, अन मोड़ो बेगो ए जावेला। अन गनायत आऊं दे, नी आऊं दे। हाँ। करती कोशिश तो मैं रुकूं कोनी। तो कियो कीं कोनी राजा साहब, जाओ। जाओ। भाई जे मोड़ो है जी तो आ नौकर चाकर घणा ही बारे। हाँ, वो आपके आगे। घरे घणे खड़िया है, कांई डर है मने। हाँ। मैं म्हारे मेलां में जान पोढ़ जाऊं। जाऊं। हाँ। तो वो लड़का ने ठा ही के भाई आज राजा साहब गेड़ा गनायता में। ओहो, आज आपां लो। आपां घड़ी भरिया पोढ़ जावां नींद ले, ओहो, अन पाछा उठ जावां। आपां ही देखां सुख री नींद कीकर आवे के। कीकर आवे है। आपां ने तो कदी नींद आवे कोई नी। मायत बाप यूं करे काल बिलना, आपां ने क्यों नींद आवे? क्यों नींद आवे? दखण आपां घड़ी भरिया हून देखां के। देखां, देखां, तुमार लेवां। तुमार लेवां, हमार पाछा उठ जावां। तो वो लड़को जान झोली भरन फूल लायो। लायो है। बा हदी रोजीना बा सेज ने बढ़िया सजावे नी। ज्यूं सजाई। ज्यूं सजाई। हाँ। अन अंतर रा छिटकाव दे दिया है। लड़को कियो रे राणी साहब नीचे रोटी बणावे। बणावे, आपां हो जाओ। आपरो धंधो करे, आपां घड़ी भरिया हुई जावां। तो आपां पाछा उठ जावां। हाँ। राणी सा आई जिते। आई जिते। तो वो राजा साहब नी, बे तो राजा साहब तो आपरे गी परा। गी परा। गनायता में। हाँ। एक मंत्री हाथे गी परो। गी परो। राणी सा आप रोज टुकड़ो करे। बणावे रसोई। अने वो दिन रो बदाण। अने वो लड़को कांई करे सेज बढ़िया सजा। हाँ, हाँ। अने वो तो घड़ी भरियो हुतो न के बिने नींद आय आयगी है। बिने दीवार दिखे ने मुंडो करड़ो, वो तो नींद में हुतो आपरे। हुतो है। तो वो कहे नी, नींद कांई है, मौत री मासी वे। मासी वे। आ मौत री मासी हाँ सा। वे। तो वो बिने तो नींद आई लड़का जन लड़को तो वो तो पाड़ो ही फेरियो कोई नी। तो राणी सा उडीके के भाई कणा आपां रा पतिव्रता आवे। आवे। अन कासी रात पड़गी, नी वे तो आपां ही जान हुई जावां। आपां ने कांई डर है, मानखो घणो चारूं मेर फिरे। डर कोनी। तो बू राणी सा अंधारो हो। ओहो। राणी सा तो हगे ही जान पिलंग माथे अड़न पाड़े हुई। हुई गए। बुन सेज रे माथे हुता बू। हाँ। अन हमें बू कासी 10-11 बजी। बजी है। अन राजा साहब न वो मंत्री आवे घरे। आवे है। कियो भाई घरे हालो। हालो। अठे रुकां को नी। बे घरे आवे बू धम धम करता मेलां चढ़िया है। तो बिन मंत्री ने कियो, भाई तू हाथे हाल। हाल हाथे। म्हारी राणी कोई हुती थोड़ी हाल। हाँ सा। रोटी बणावां, आची तो रोटी जीम जे पछे जाजे। तो कियो राजा साहब, रोटी वोटी आपां जीमेड़ा। के नी भाई, अतने आली बेला बांधां के। जो तू म्हारे हाथे हाल जा। आपां राणी सा ने म्हारा बैठा एलान के हुता ले जगाई देवां। जगाई देवां। बू दम दम करता मेलां रे मांय सीधा जाता रिया है। तो बो लड़का रो बू बुड़ ने मुंडो करियोड़ो। करियोड़ो। बा राणी सा अड़ ने मुंडो करियोड़ा। ओहो। हुता। लड़का ने ठा नी के भाई राणी सा हुई गया, राणी सा ने ठा कोनी लड़को हुतो। हुतो है। बू बे दोनूं गहरी नींद में हुता। एने गिया न धके बे बातां करे आपसरी रे मांयने बो मंत्री बे चढ़े मेलां चढ़ता। हाँ। मेलां चढ़ता बातां करे ने के राणी सा ने आवाज हुणीजी। हुणीजी। कियो रे राजा साहब आय। आय गया है, पधार। एन बू खिड़की खोली ने के वो लड़को ही कियो रे राजा साहब आय। आय गया है। केड़ा काम करिया, नींद आई गई आपां ने तो। राजा साहब तो बू बाने देख के थोड़ी करी ने कोई घणी करी तलवार काढ़। काढ़ी है। कियो राणी ने मारूं लड़का ने मारूं। मंत्री कियो के ढबो ढबो राजा साहब। ओहो, रुको, पहले पूछण दो। पूछण दो, जय हिंद। हाँ सा। अने पूछो तो खरी। हाँ। थे को पतिव्रता नारी है। नारी है। थे राजा साहब गांव गोत्र जावो ने एड़ा धंधा करे है। तो कियो के मने पूछण दो। हाँ, पहले। कुण कियो? मंत्री कियो। हाँ, जवाब। बे के हटके पूछ मंत्री, मैं तो माथो उड़ाई। पण यूं नी जाणे भाई, ये तो माँ बेटा ज्यूं है लई। ज्यूं है। तो कियो हटके पूछ ले, ने मने रीस मावे कोई नी छाती में। छाती में रीस नी मावे। हाँ। एन पूछ्यो, राणी उठ। राणी हड़पड़ी उठी, राणी एकदम चौकन्नी हेगी, वो लड़को हेगा धूजे, दोनूं बकरियां धूजे ज्यूं धूजे। राणी मन में होचे रे, ओ लड़को कणा हुतो? लड़को के राणी सा कणा आन बन लयन ठा नी। तो कियो के ए पतिव्रता, सौ ही गुना माफ है। छाई मने मारो, छाई मने तारो, छाई मने मारो, घाणिया चीकणी करो तो मैं तैयार हूँ। तोप रे मुंडे उड़ाओ तो तैयार हूँ। तलवार हूँ माथो काटो तो ही तैयार हूँ। ओ म्हारे पेट रो बेटो है। बेटो है, मने ठा नी। मने ठा कोनी, के बू एकदम राजा साहब रा हाथ धूजिया ने बा तलवार हेठी पड़ गई है। कियो भई मने ठा कोनी, मैं कियो दिन रो बदाण है, हाँ। राजा साहब कांट कणे आई। आई। एन आप रेवो जण तो दियो जगोड़ राखां हरदम। पील जोत। हाँ। एन वो अंधारो हो जण मैं मांय आन। आन हुईगी। आ म्हारी गलती है, देख लो, मने मारो तो हकरो, तारो तो हकरो। मैं इन लड़का ने देख्यो कोई। ओ तो म्हारे पेट रो बेटो जीणोड़ो म्हारा लड़का है दो। जेड़ो है। जेड़ो। एन राजा साहब रे कियो रे, म्हार गजब रा घर कर रे। तो लड़का ने पूछ्यो, लड़का थू कीकर हुतो अठे आन? वो राजा साहब पूछे पाछो भई लड़का ने, हाँ। के भई बोल लड़का थू अठे कीकर? तो कियो सौ ही गुना माफ है। माफ है। राजा साहब आप थे म्हारा पिताजी जेड़ा हो। जेड़ा हो। ए म्हारा माताजी है। माताजी। एन थे म्हारा पिताजी हो। जन्म देवा। हाँ। म्हारे जन्म रो देवाळ तो पाप रा ने धर्म रा है। धर्म रा है। मैं थाने एवे जेड़ी बात कह दूं। कह दूं। तो कियो बोल लड़का के? कह दे। के भई मैं हूँ गरीब घर रो लड़को। लड़को। म्हारा माईत न बाप तो कदी नींद ले को। सुख री नींद नी लीवी। कदी सुख री नींद नी ली। हाँ। एन थारे कन आवां नित रोज, थे संतरी मंत्री इत्ता देख्या वे तो मानखो भेळो उड़ रे, थारे कन कचेड़ी जुड़ोड़ी वे। हाँ। तो थे आईज बात केवो रोजीना के भाई मैं तो म्हारे सुख री नींद में सूं, एन सुख में पाछो उठूं के। उठूं हूँ। जण मैं ही जाणी भाई केड़ी सुख है, ओहो, एन केड़ी सुख री सेज है। हाँ। आपां घड़ी भरिया हुई। मैं फट देणी उठ जाऊं। हाँ। पण मने तो नींद आन म्हारे तो जरा माथे पड़ी जको नींद म्हारी तो जागी को। जागी कोनी। ए माताजी घंट कणे आन हुता म्हारे कने। हुता, मने ठा ही कोनी। मने ठा है कोई। चाहे तो राजा साहब मने मारो, चाहे तारो। चाहे मने तारो, हाँ सा। चाहे मने तोप रे मुंडो उड़ाओ, चाहे म्हारो माथो उड़ाय दो। आ म्हारी गलती है। जी। राणी सा री गलती कोनी, म्हारी गलती है। म्हारी है। तो कियो रे भला भगवान, म्हार गजब रा घर कर रे। आ इनने माथो उड़ाय दे तो राणी रो ही, लड़का रो ही। तो म्हारा दो लड़का ने कुण पालता? पालता। राजा साहब तो टेंशन करी तो बाई ज। करी माथा में। जणे कियो रे वास्ता मांई के अकल देवणी बत्तो वे। बत्तो है। अकल बड़ी उपाय जकी बात है। जे वो मंत्री हाथे नी आवे, हाँ, तो वो उड़ाई दे तो मैं तो। तो मैं तो म्हारी राणी ने मार खत्म कर देतो। इन लड़का ने बापड़ा ने मार देतो। तो कियो रे बोड़ा, थू आ काई के हुणे भला भगवान, थू काई आ गलती करी? करी। थू मन्ने जे कहतो नी, हाँ। के राजा साहब के हाँ, हाँ, के भाई मैं घड़ी भरियो थारा सेज में सोऊं तो। हाँ, आप थोड़ा नेचो करो। भाई घड़ी भरियो थू दिन रा मैं म्हारे घणो ही म्हारे संतरी मंत्री रेवे, हाँ। एन मैं थारे कने बारले पाड़ बैठ जाऊं तो तू नींद ले ले तो थाने मैं काई ना देतो? कोनी देतो। कोई म्हारी सेज थोड़ी भिंटीज थी। कोनी भिंटीज। थू गेला गलती करी, हमार थान दोनां ने मैं मार ढिगली कर। तो राजा साहब मोटी तो मोटी बिचारी बू। बिचारे। बारे में टेंशन बड़ी तो बारे बढ़े। गई। कियो रे आधो राज देऊं म्हारे मंत्री ने। ओहो। है के आधो राज देऊं मंत्री ने। हाँ, वो हाथे हो जी ने। वो म्हारी के एकदम सांत सभाव मने कर रे दियो। ने म्हारे तो खून ऊपर, मैं तो दोनां ढिगली कर देतो। देतो। तो वो बिने आधो राज दियो मंत्री ने। दियो है। मंत्री के मैं राज नी लेऊं। नी लेऊं। राजा साहब आपरा दिन दियड़ा है। हाँ। एन थे मने घणी पगार देवो। देवो। थाणे हाथे बेऊं तो थे मने घणो ही राजी राखो। हाँ। म्हारे राज चाहिजे कोनी। जण के जे हमार राणी ने मारतो नी। हाँ। तो हेंग रावळा रो तेस में से चोखो थने मैं देऊं भाई। हमें बू यूं करता करता रात रे नींद आवे पछे, बा टेंशन बढ़ी राजा साहब रे। हाँ। दिन उगो न मंत्री जी ने कियो, मंत्री जी के हाँ, के हालो भ्रमण करन आवां पर, भाग भायोड़ो म्हारे घणो ही। अच्छा। उठ हालां पर भ्रमण करने हालां। कोई जीव लागे तो म्हारो तो फड़को उठड़ो पड़ियो। उठड़ो पड़ियो है। तो कियो राजा साहब हालो। हालो। म्हारी ना है कोई। कोनी। रात रा कहता नी बू, ओहो। तो ही वो मंत्री हाथे रवाने ही। तैयार हो। तैयार हो। हमें बू बे दोई जावे उठे घोड़ा टेलवण वास्ते। हाँ। कियो राणी सा, थे बढ़िया खाणो बणाई दीजो, हाँ। दासियां बुलाई दीजो, एन मैं न मंत्री जी पाछा। आवां, हाँ। तो कियो जाओ राजन। हाँ। हेंग दिन थोड़ी गलती है ही कोई एड़ी। कोनी वे। जाओ थे भले, आछी तरे। एन बेधड़के रेजो। हाँ। मैं तो चूकण आळी हूँ कोई। कोनी। कियो राणी, चूकण आळी काई गजब रा घर है जाता। है जाता। हमें बू घोड़े सवार है, हाँ। एक घोड़ो मंत्री जी कने, हाँ। एक राजा साहब कने। राजा साहब कने। एने बू बे जावे भ्रमण करने। करने। कियो बागां में घूमन आवां। हाँ। जावे बू धके, धके काई करे एक हिरणी। हिरणी। दो बिचिया। ओहो। हिरणी दो बिचिया, जण राजा साहब काई कियो, भाई मैं शिकार नी करूं। नी करूं। है कि मैं शिकार नी करूं, ओई जीव है। जीव है। बू हगळा तो दियादार थोड़ी है होता। कोनी है। राजा रो ओई काम हो। हाँ, ओई काम हो। शिकार करता। हाँ। और बिने जको राजा साहब रे वा गिरंदी आई। आई गई मन में। कियो भाई, इने दो बिचिया। छोटे छोटे। आ माँ है। माँ है। इन माँ रा जे मैं मारतो म्हारी लुगाई ने तो म्हारा दो बिचिया रुळ जाता। रुळ जाता, एक रुळ जावे। इने मैं हिरणी ने मारूं। तो इना दो बिचिया रुळ जा। कुण पाळे? कुण पाळे? हाँ। हमें वो हिरणियो है, मैं हिरणी में हाथ नी घालूं, पण जे तीनूं हाथे बेन गोली लाग जावे, तो मैं पाप लाग जावे। आज पछे मैं कदी नी मारूं, हिरणिया ने मारूं न कोई। शिकार छोड़ दूं। शिकार छोड़ दूंगे। हाँ। कुण कियो बे राजा साहब के। बा हिरणी जको बू बिनो काई नेम। हाँ। चर फिर नितरो जावे जको बा पाणी पान लावे बिचिया ने नंदी रे किनारे। दोनों बिचिया ने ले जावे। तो बू बा हिरणी बेती बेती काई के, हुणो रे बिचिया। हाँ। तो बू आगे जिंदूर मुंडे बोलता। बोलता है। सतजुग रा पोरा हा बू। हाँ। जण काई कियो के भाई थे दोनों बिचिया आवो तो हो। हो। मैं कणे बैठो है जाऊं नी। हाँ। तो दोनों बिचिया इन पहली तीर मत जाजो। मत जाजो। बा रोजीना यूं केवे। हमजावे। बिचिया ने हमजावे। एक दिन बू एक आड़ू बिचियो। ओहो। माँ तो बा गई फिर चरने। हाँ। दोनों बिचियो कियो आपां पाणी पीवणे हालां। हालां। बू बे हिरणी बिचिया पाणी पीवणे जावे न बो बिचियो बेतो बेतो केवे के आपां रा माताजी रोजीना पाले। पाले। के बुन तीर मत जाजे, बुन तीर। हाँ। आज बुन तीर हालां। हालां। तो माँ बाप गलत नी के बू। कोनी के। सही के, माँ बाप रा आंतरो वे। हाँ। तो कियो बिने पहली तीर। हालो। तो कियो कि मैं तो हालूं कोनी, म्हारी माँ रो कयोड़ो है। हाँ, हाँ। मैं म्हारी माँ रो कहणो लोपूं को। लोपूं कोनी। हिरणी कियो। हाँ। वो हिरण हो जको कियो मैं तो जाऊं। जाऊं। के मत जा भाई, के नी जाऊं। जाऊं। वो बिचियो हमजियो कोनी बू। हाँ, हाँ। वो तो पहली तीर जातो रियो। पहली तीर गियो बू, अड़ने जंगळ रा राजा आवे शेर। आवे है। वो शेर आवे। ओहो। वो शेर दडूकतो आवे रे, आज तो आपां ने भक्षण हाथ आयो तन्ना आप। ओहो। धापोड़ा। एन ओ कंवळो लगस बळ बिचियो आवे हिरणी रो। ओ, काचो। काचो। हाँ। इन्ने बळ भक्षण कर रे। पण भावे कोनी, किकर करां? यूं करां मार दां, सुबह बेगा उठ आपां जीम लेवां। बू बे तो वो बिचियो तो सीधो बीने जंगळ रा राजा दिखनीज। वो हमजियो कोनी बिचियो बापड़ो। वो बू गियो न पकड़ रे भाई घांटो। घांटो पकड़, एन वो शेर मार दियो। बिचिया ने। मार न बू बीने शेर रे काई करे के हियाळियो वे नी। हाँ। बिन हियाळिया री माँ ने दो वो बहन बणायोड़ी। बणायोड़ी। जब वो हियाळिया रो बिचियो छोटो मोटो बिन कने ज रेवे। रेवतो। हाँ। वो हियाळ मोटो। मोटो। तो बिन हियाळ ने काई कियो वो जंगळ रो राजा? हाँ। कियो हुण ने भाई भाणेज। ओहो। कियो काई मामोसा? हाँ। के काई काई ओ हिरणी रो बिचियो मारियो हूँ मैं। मारियो हूँ। इन माथे माखी मती दे। तो वो शेर रो कायदो वे, खायोड़ी चीज नी खावे। नी खावे। आप मारे तो आप हीज खावे। खावे। कोई मुंडो दे दे नी तो ऐंठोड़ी चीज खावे को नी। तो कियो के मामोसा थे मने रुखाळो बाणो, मैं क्यों नी निगे राखूं, घणी राख लेऊं। हाँ। मैं तो माखी बेऊं दूं को नी। तो कियो माखी ने किनी मुंडो मती देवण दीजे। ओहो। मैं उठूं, मैं खने हुतो ही हूं धकले पाड़े। हाँ। एन मैं सुबेरे पोर बेगो उठूं, हाँ सा। जण भक्षण इनु कर रे लेऊं। सियाळ जी ने बाण दिया खने बू। खने। एने सिंह देवता तो हुई हुईगा। बे बू हुता ने सियाळ जी ने रात रा भूख लागी, ओ हियाळा रो महीनो। ओहो। सियाळ जी कियो रे भला भगवान, मामोसा तो हिरण्यो भोळा ने घी परा। घी परा। एने भूखा हां तो भाई ज मरां हां भूखा। हम करां तो काई करां? हाँ। के नी वे तो अपन काई देखे सिंह देवता। हाँ। आपां एक कान खा जाओ। खाई जाओ। इनो एक कान खाई जाओ। बू थोड़ी करी न कोई घणी करी, एक कान खाई। खाई गो है। हियाळियो। हाँ। तो एक कान नु कहूं धापे? कोनी धापे। हियाळियो मन में होच्यो रे, एक इतो काचो काचो कान हवाद लागो। हाँ। दूजड़ो कान खावां तो कितो ही हवाद है। हाँ। सिंह देवता आगे आपां झूठ बोल जावां। क्या भाई, मैं तो खाया कोनी, बिना काना रो है। ओहो। वो विचार करे। काना कान कोनी। एन वो थोड़ी करीन कोई घणी बहुत दोनों कान खाई। खाई गो है। जिते दिन री उगली हैगी। हैगी। एन वो हियाळियो मन में विचार करे, जे आए सिंह देवता, हाँ। तो मैं तो कह दूं सोगन खाई। खाई जाऊं। एन मैं तो कान खाया कोनी, बिना काना रो है। ओहो। बू सिंह देवता आवता ही बीने देखियो, उनके कान कोनी दोनों। कोनी। के रे भाणेज, भाणेज, कियो काई? के इना कान कटी गया है। के वो तो बिना काना रो है। ओलो। के नी, नी, एड़ी बात वे को। मैं कान देख्या। कान हा के? हाँ। अरे कान कोनी आ, मामोसा थे को तो सोगन खा जाऊं। खा जाऊं। इने कान हा को नी। अरे जण नी कान है तो मैं निचोड़ कढाऊं। आहो। कुण के? सिंह देवता। हाँ। हाल मारे हाथे के। हालो। पहली तीर इनी मारे वे। जठे हालां। उठे हाल मैं पूछूं। हाल। हमें सियाळ जी धूजे। धूजे। सियाळ जी कियो रे नारा डाडा में पस गया है, मौत आएगी। मौत आएगी, केड़ी गलती करी? हाँ सा। पण सियाळ जी लार लार बेवे न वो सिंह देवता लियोड़ो हिन्यो पकड़ो। जावे है। एन पहली तीर आई। आएगा। आया बिन तीर न बू बा हिरणी न वो बिच्यो देख न खोकाल में बड़गा। बड़गा है। एन सिंह देवता आवाज दी। ओ। कियो ए हिरणी बारे आव। बारे आव। कियो जंगल रा राजा, थारो मने डर लागे। लागे। मैं बारे आऊं को। नहीं। थे तो मारो भक्षण कर जो। हाँ सा। कियो थारे पीछे न मारे पीछे राम धर्म है। धर्म है। तू बारे आन देख, ओ बिच्यो किनो है। किनो। थने मैं खाऊं कोनी, तू मारे धर्म री बहन है। हाँ, तू ओळख ले। एन तू ओळख ले। तो बू एकदम बा हिरणी आन बारे गळो काढ़ पाछी माई बड़गी, के बिच्यो मारो ही जे। मारो ही जे। के थारो बिच्यो है, थार कान हा बिचे रे बिना काना रो? ओहो। है के कान हो बिना काना रो बिच्यो? काना रो जको के? जण कियो मारे बिचे रे कान है कोई नी, वाह। है के मारे बिचे रे कान कोनी। हाँ। के आ कीकर हुवे? बिना काना रो मैं कदी जिंदगी देखी कोनी। तो कियो जंगल रा राजा, थे को तो सोगन खा जाऊं। खा जाऊं, हिरणी केवे। हिरणी के। हाँ। इने कान है को नी। के नी, नी, एवे जड़ी बात बता मारे बिचे। हाँ। एने इने सियाळ का बिचे बात अड़े। अड़गी है। तो कियो जंगल रा राजा, हाची बात बताऊं जण थाने बताऊं। बताऊं। के बताओ? हाँ। के कान तो है, पण कान कोनी दड़ी जे। ओहो, दड़ है। कान कोनी दड़ी जे कान रा। हाँ, हाँ। के क्यों हिरणी? ओहो। के क्यों कई मैं नित रोज पाणी पाऊं लाऊं। ओहो, हमजावती। ए रोज ने हमजावती। हाँ सा। ए बिचिया, हाँ, मत। ते पहली तीर मत्ती। जाजो। थारी कोई गलती कोनी। कोनी। अने नित रोज कहती मैं, तो हाँ। एक बिचिया में ज्ञान नो पाछो आएगो। आएगो। तो एक थाण कन आन घांटो मसलाय दियो। जण कान कठे है इने? हाँ सा। के वे जंगल रा राजा, कियो वास्तव में बात सही है। सही है। आ झूठी है को। अच्छी है। कान भगवान दिया पण बिना काना रो है के? है। इने कान है कोई नी। मैं सोगन खा जाऊं। हाँ। तो बू बे वास्ता रे मायने वो काई कियो जंगल रा राजा, हाँ। कियो हिरणी री बात सही है। सही है। आ रोजीना बापड़ी हमजावती। हाँ। जण वो तो आन मते मौत री खाड़ी में पसियो। पसियो है। जण मैं तो देखूं जका जीव जिंदू तो खाऊं। खाऊं। जण कियो हिरणी, मैं तने खाऊं कोई नी। मारे तो खाली वो पूछणो हो। हाँ सा। तो बू बा बात उठे पूरी। तो केवत में केवे नी कि अपन कान है, अपन गुरुजी ज्ञान देवे। देवे। तो अपन ज्ञान तो लाए कोनी। लाए कोनी। जण अपन कान एक बे दड़े। दड़ है। जकी बात है। जको झूठ बात है कोई। हाँ। तो नित रोज आपां सप्ताह हुणने जावां, आपां ने गुरुजी ज्ञान देवे, घरे आन आपां भूल जावां। जण बे तो पर कान एक दड़े जकी बात है, बे तो बिना कानड़ा रहा। हाँ। ज्ञान लेन आवां जण पर क्या कान है। कान वे। हाँ। जकी बात है। तो वो आ अठे राजा साहब री बात पूरी हुई। तो राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।